الحمد لله علم الذنوب فغفرها وأبصر العيوب فسترها وكون النطق في الأرحام فصورها وقسم أرزاق الخلائق فيسرها فالموجودات تشهد بوجود من فطرها وأظهر حكمة صانعها لمن نظرها وأشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن سيدنا ونبينا ومولانا محمدا عبده ورسوله أما بعد يا أيها الناس اتقوا الله وأطيعوه قال الله تبارك وتعالى سبحان الله وبحمده سبحان الله العظيم قال الله تبارك وتعالى سبحان ربك رب العزة عما يصفون وسلام على المرسلين والحمد لله رب العالمين وقال الله تبارك وتعالى والله يدعو إلى دار السلام ويهدي من يشاء إلى صراط مستقيم للذين أحسنوا الحسنى وزيادة ولا يرهق وجوههم قتر ولا ذلة أولئك أصحاب الجنة هم فيها خالدون وقال الله تبارك وتعالى يا أيتها النفس المطمئنة ارجعي إلى ربك راضية مرضية وادخلي في عبادي وادخلي جنتي وقال النبي صلى الله عليه وسلم لا يؤمن أحدكم حتى أكون أحب إليه من والده وولده والناس أجمعين وقال النبي صلى الله عليه وسلم إن الله تعالى لا ينظر إلى صوركم ولا إلى أجسامكم ولكن ينظر إلى قلوبكم ونياتكم وقال النبي صلى الله عليه وسلم الدين يسر ولن يشاد الدين أحد إلا غلبه فسددوا وقاربوا وابشروا بالروحة والغدوة وأبشروا بالغدوة والروحة وشيء من الدلجة وقال النبي صلى الله عليه وسلم الدين النصيحة لله ولرسوله ولأئمة المسلمين وعامتهم أقول قولي هذا وأستغفر الله لي ولكم ولسائر المسلمين فاستغفروه إنه هو الغفور الرحيم الحمد لله حمدا كثيرا كما أمر وأشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له إرغاما لمن جحد به وكفر وأشهد أن سيدنا ونبينا ومولانا محمدا عبده ورسوله سيد الخلائق والبشر اللهم صل وسلم وبارك على سيدنا ونبينا ومولانا محمد وعلى آله وأصحابه مصابيح الغرر عباد الله اتقوا الله تعالى من سماع اللغو وفضول الخبر وانتهوا عما نهاكم عنه وزجر واعلموا أن الله أمركم بأمر بدأ فيه بنفسه
वसन्ना बिमलाइकतिहिल मुसब्बिहतिल कुदुसी वसल्लस बिकुम अय्युहल मुअमिनून मिन बरियति जिन्निहि व इंसी फक़ाल तआला मुख़बिरन व आमिरा इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व नबिय्यिना व मौलाना मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि व सल्लम खुसूसन मिनहुम दिल अस्लिल अरीक़ अमीरुल मुअमिनीन सय्यिदिना अबी बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु तआला अन्हु वअलल्लाहि दिल अव्वाब अन्नातिक़ बिस्सवाब अमीरुल मुअमिनीन सय्यिदिना उमर इब्नुल ख़त्ताब रज़ियल्लाहु तआला अन्हु वअला जामिउल क़ुरआन अमीरुल मुअमिनीन सय्यिदिना उस्मान इब्न अफ़्फ़ान रज़ियल्लाहु तआला अन्हु वअला असदिल्लाहिल गालिब अमीरुल मुअमिनीन सय्यिदिना अली इब्न अबी तालिब रज़ियल्लाहु तआला अन्हु वअला वलदैहि सय्यिदैन अबी मुहम्मदिल हसन व अबी अब्दिल्लाहिल हुसैन रज़ियल्लाहु तआला अन्हुमा वअला उम्मिहिमा फातिमतुज़ ज़हरा रज़ियल्लाहु तआला अन्हा वअला अम्मैहिल मुअज़्ज़मैन इंदल्लाहि वन्नास अल-मुतहहरैन मिनद-दनस वल-अरजास अबी उमारत हम्ज़ा व अबिल फ़ज़्ल अब्बास रज़ियल्लाहु तआला अन्हुमा वअला तमामिल अशरतिल मुबश्शरति सलातन व सलामन दाइमैन मुतलाज़िमैन इला यौमिद्दीन। अल्लाहुम्मा अइज़्ज़िल इस्लाम वल मुस्लिमीन वख़्ज़ुलिल कफ़रत वल मुब्तदिअत वल मुश्रिकीन। अल्लाहुम्मा शत्तित शम्लहुम अल्लाहुम्मा मज़्ज़िक़ जमअहुम अल्लाहुम्मा दम्मिर दियारहुम अल्लाहुम्मा अंसुर मन नसरद्दीन वख़्ज़ुल मन ख़ज़लल मुस्लिमीन वजअलिल्लाहुम्मा आमिनतम मुतमइन्नतन साइर बुल्दानिल मुस्लिमीन वक्तुबिल्लाहुम्मा सिद्क़ वस्सलामत वल-आफ़ियत अलैना व अला अबीदिकल हुज्जाति वल गुज़ाति वल मुसाफ़िरीन फ़ी बर्रिक व बहरिक व फ़ी जव्विक मिन उम्मति मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अजमाइन। रब्बना आतिना फिद दुनिया हसनतन व फिल आखिरति हसना वग़फिर लिल मुअमिनीन वल मुअमिनात अल अहयाइ मिनहुम वल अमवात बिरहमतिका या अरहमर राहिमीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। इन्नल्लाह यअमुरु बिल अदलि वल इहसानि व ईताइ ज़िल क़ुर्बा व यन्हा अनिल फ़हशाइ वल मुनकरि वल बग़ि यइज़ुकुम लअल्लकुम तज़क्करून। फ़ज़्कुरुल्लाह यज़्कुरुकुम वदऊहु यस्तजिब लकुम वलज़िक्रुल्लाहि तआला अअला व औला व अअज़्ज़ु व अजल्लु व अहम्मु व अतम्मु व अकबर।